यो दिल भी कितना पागल है, देख ले सविता जी। छोरा पाछे 6-6 फुट की छोरी पागल हो रही है, उसका दिल भी आया तो किस पे? एक 5 फुट की छोरी पे। अच्छा, मतलब तू कहणा के चाहवै, अक मैं तेरे ते नीचे हूँ? नीचे नहीं, तू तो दिल में है। तो फिर प्यार तो इसी चीज होवे, प्यार में थोड़ी दिखे के अच्छा अर के भूंडा। नू तो मेरे पाछे भी इतने छोरे पागल हैं, अर फिर भी देख ले मैं तेरे ते प्यार करूं। हाँ, हाँ, जरूर होंगे पाछे तेरे पागल छोरे बहुत सारे, पर वो टाइम पास करण खातर हैं। दिल ते प्यार करणिया एक भी कोनी पावे। दिल ते तो मैं प्यार करूं तने। बेरा मने, अर तेरे जितना प्यार करणिया मने कदे मिले भी कोनी। जिब तने प्यार करण आला रहा, तने और किसी की जरूरत भी के है? मैं हूं ना तेरी खातर। अच्छा, नू बता, तू मेरे ते ब्याह ब्यू भी करेगा कि नू ए टाइम पास करेगा? ब्याह तो मैं तेरे गेल करूंगा, अर तेरे ते ब्याह करण खातर चाहे मन्ने घर क्यां ते ऊपर को होणा पड़ी हो। सच्ची में? नू तो मन्ने तेरे पे पूरा भरोसा है, अक तू मेरे ते ब्याह करेगा। पागल, फिर भी तू इसी बात करे जा है। आजमाया ना कर तू मन्ने, प्यार कोई आजमाण की चीज ना होती। विश्वास राख, तू मेरी है, मेरी ही रहोगी। ओ मेरी जिंदगी में तू है, एतबार बस तेरा है, मेरे दिल की बात जाणता एक यार तू मेरा है, मेरे दिल की बात जाणता एक यार तू मेरा है। बस। इब तो सुथरा मुंह कर ले, नाट आई मैं, काट आई कलेश। नाट आई के? हाँ। वो तो इसी इसी सुणाई, मखा या रिश्ता कराओगी, तामने तो या ढंग से राखदी ए कोनी, इसका रिश्ता कराएड़ी, इसी ए म्हारा आओगी कोई। मैं तो उसकी सासू ने नाट आई। ठीक करया तू नाट आई, मन्ने तो गाल में लिकड़ना दूभर हो रहा था। जाऊं जिब्बे, बोले ताऊ चाह पी ले, अर इसका रिश्ता करवा द्यां। खामखा गल में पड़न थे और मैं पैंडा छुटवाऊं। मेरे पर तो नाट्या भी कोन जा था, मन्ने तो शर्म आवै थी। किस मुंह तै नाटूं, किस मुंह तै आ भरूं? क्यों, तेरे के दो तीन मुंह हैं? बैठ दणी नाट जा, जिस तरह मैं नाट आई, हैं? वो तो रिश्ता करवा के एक पासा होंगे, बसणा अर बसाणा तो आपां ने है। अरे के करूं, न्यू कह शर्म होया करै आदमी कै, प्यारे इतने बोलण थे, मैं तो नाटण की हिम्मत ही कोनी पड़ै। इसका मतलब मैं बेशरम थी? शर्म तो सब कै है। अरे तू फिर भी लुगाई जात सै, और लुगाई जात टक्कर मार दिया करै सीधी। लुगाई टक्कर क्यों मारया करै है? तेरे बाप ने मारी थी म्हारे टक्कर जाके ने, मेरी माँ ने कोनी मारी थी थारे आके ने, कदे न्यू सोचदा हो। अरे भले आदमी, तू तो ना बदनाम करे, तेरा तो ढूंढ बसा दिया मन्ने आके ने। अरे स्याणी, तू समझ्या कर, यो गाम का काम सै, वो रिश्तेदारी का काम सै, और किमे बात कोन्या, नाट आई तो ठीक सै, सौ जगह देखांगे, और किते पसंद आओगी ना, वा ल्यावांगे। माई। हाँ। नाट आई क्यों थी? और मैं तो नाट आई, काट आई कलेश, जमा ए गल में घल रहे थे। ना, सही करे यो काम तो। Our new कहूं थी, तू न्यू कहा करे है, मैं कराऊंगी रिश्ता, मैं कराऊंगी, इब तू करा दे। ए माँ, मन्ने तो देख राखी छोरी, घणी सुथरी है। देख राखी है? और के? तन्ने पहले बताया तो कोनी। तो इब बता दी माँ, इब के देर होगी? हाँ, आ देख, दीवे तळै अंधेरा, घर में रिश्ता बैठा है और लोग करांदे फिरैं अपणा तो। हाँ। देवराणी इसी लेके आऊंगी जो मेरे गैल भी बणा के रखे, घर बंध्या रहेगा ना अपणा। बस बेटी, इसा ए होणा चाहिए, घर में इसा ए सुख शांति तै रहवै। और है, इसकी देखी भाली होगी, घर में रोळा ए कोनी होवेगा। और वा के बेरा कौण किसे की उए गेल्ले पड़ रहे थे। ठीक करे ना बेटी मन्ने? ठीक करया माँ, और तुम टेंशन ना लो इसके रिश्ते की, मैं कराऊंगी। ए बेटी, तू भी म्हारी ए सै, टेंशन क्यां की? बढ़िया बेटी, करवा दे रिश्ता। मन्ने तो सै ना धोती कुर्ता नया पहरे कई दिन हो गए और नई समधण मिल जाएगी मन्ने तो। तेरी तो ये बात सदाएं। न्यू कहूँ मधु, थोड़ी चाह बणा ले बेटी। मन्ने तो उड़ै कहवै तो थी चाह की, फिर मैं तो गुस्सा में बह जाई, मन्ने कढ़ी चाह उनकी अच्छी लागै। इब बणा के लाई माँ। हाँ। तू की बात करया करे? नई समधण, नई समधण, ये कहण की बात कोनी होंदी। ये तो उड़ै जाओगा जब मिलण की बात हो है, हैं? अरे फिर बात हो जाए, के दिक्कत है? राजी खुशी का बेरा पाड़ ले, हाय हेलो हो जा फोन पे। वो पुराणा जमाना गया, नया स्टैंडर्ड का जमाना आ रहा सै। हाय हेलो में तो न्यू कहूं तू गाफी भर लिए, फिर देख मेरा तमाशा तेरे गेल है, हैं? फालतू की बात करे, उम्र देख ले, बेटा ब्याहण जाओगा कोई तू ओड़ै। तो गुस्सा क्यों हो सै? गुस्सा वाली बात करे स्याणा, इसी इसी बात मेरे धोरै ना करया कर, ठीक अरे सै? बात बात करण की कहूँ सूं। चाह पियोगा के? कद नाट्या सूं? ले आऊँ हूँ मैं भी। लिया। ठीक सै भाई। के बात होगी? टेंशन हो रही है। या कोई नई चीज है? सारी हाण या ए रह तेरा। एक टेंशन और एक बीमारी, ये दो के तेरा गेला छोड़े हैं? एक बात लको राखी मैंने आपसे। लकोएगी, और के के लको राख्या, न्यू भी बता दिए। मजाक का टाइम कोनी ना, सीरियस हूँ मैं। वो हरीश एक छोरी ने पसंद करे है और उसे गैल ब्याह करना चाहो है। हाँ, तो फिर मेरे तै के बताओ है? माँ नै अर बाबू नै बता, दो दो रैपट्या में सारा लवेरिया बाहर नहीं आके पड़ा तो उसका। बावले आली बात ना करो, हरीश उसे छोरी के चक्कर में तो और किते रिश्ता ना करवांदा, और मैं माँ ने टालदी रहूँ हूँ। अच्छा, फिर तो तन्ने उसका ब्याह का टेंडर भी ले लिया होगा। टेंडर तो ले लिया। बस यो ही काम है, रोटी बनानी छोड़ के ही फेरे करवाइए तू, है ना? तुम क्यां तै बकवास करया करो सारी हाण ने? मैं बात करूँ तो उस बात ने समझण की कोशिश करो ने। उस छोरी का आगे पीछे कोई कोनी, माँ ना बाप। मेरा टेंशन तो या हो रही है ना, माँ बापू ने के बताऊंगी? एक बात बताऊं? हरीश मेरे तै दूर कोनी। जो बात तू मन्ने बताओ है ना, वा मन्ने बहुत पहले बेरा है। हैं? हैं। और मेरे तै लको राखी सारी बात, मेरे तै बताई भी कोन्या। वा नुए कोनी बताई। खामखा दोनों भाई भुंडे होवां माँ बाबू की नजरा में, इसतै बढ़िया तन्ने ही कर दिया। बस तो फिर, इब तो के ब्याह करा लेगा वो। एक काम कर, प्लाट ने खाली करके मंडी बनवा दे, पित्तर बना के मावस की रोटी मिलेंगी उसने, बहू ना मिले। अरे तो यार, किमे सोच के नाटे होवांगे हम भी। इतनी बड़ी के गलती कर दी भाभी, जो जमाए मुंह फुला के बैठ गई, बता, हैं? घर बसाना कोई बुरी बात थोड़ी है, बुरी हो तो वा बता दे। अर जै न्यू नाराज हो रही हो कि तन्ने डीजे पर नाचना था, तन्ने नेक कोनी मिल्या स्याही घलाई का, वो काम मैं भी कर दूंगा। एक बार ब्याह हो लेने दे, पार्टी पाछे कर लेंगे। अर रही बात नेक की, नेक ते ही बढ़िया तेरी टूम बनवा दूंगा। के तो बोले भाभी, नी आड़े मर जा सल्फास की गोली खा के। और सल्फास तो के बेरा पाओगी कि ना पाओगी, ले तेरी चुन्नी गेल्यां मरूंगा मैं तो। छोड़ दे, क्यों पागल बनावे है? कित्ते ना मरे तू। मैं साच्ची में मर जाऊंगा, सही कहूँ हूँ। तू मन्ने नू बता, तन्ने मेरे ते क्यां ते सच्चाई छुपाई? तेरे भाई ने जब सारी बातां का बेरा था, मन्ने भूंडी बनाना चाहो थे के? तो भाभी, इब तो बेरा लग गया, इब तो चाल पड़े। कड़े चालना है? कोर्ट में चलना है। तू उसकी गवाह बन जी, अर भाई मेरा गवाह बन जाएगा। एकला जाऊंगा ना, थने माँ अर बाबू का अच्छी ढाल बेरा है, घरां डंग भी कोन टेकण दे। अच्छा? हाँ। और फिर मन्ने बड़न देंगे घरां? चार इकट्ठे होए पाछे कित काट देंगे बता? दोनों छोरियां ने कोनी खोवे, एक का तो रिक्स ले भी लेंगे। ठीक से, चाल पड़ूंगी, पर आगे तो ध्यान रख लिए, मेरे ते किम्मे बात नहीं लको लोगे दोनों जने, समझा दे उसने भी। कसम तेरी भाभी, कदे भी किम्मे कोन लुकाऊंगा। नुए तो बड़ोली तने मैं। इब चाल पड़ भाभी। इब्बे चलना है? हाँ, लेट ना होवे। चल। कित जावे है? अरे इस बाहरली आफत ना तो मेट आऊं एक बारी। ओहो, ये मैं तेरी गर्लफ्रेंड ना रह रही, बहू हूँ। अरे तो बहू होगी जिबे तो समस्या जागगी, समझ बात ने। समस्या के जागगी? मैं ना जान दूं किते। देख। और देखिए, इतनी मुश्किलां ते तो हमने सपना देख्या था, ये पूरा होया है, और तू छोड़ छोड़ भाजे है। देख, तेरे ते मैंने वादा करया था ना, तेरे ऊपर कोई समस्या नहीं आन दूंगा। तो इस आफत ने मैं मेरे ऊपर लेऊं हूँ। या बाबू ने माँ ने समझा दूं, रोला कर रहे हैं बाहर। इब तो देख अपना ब्याह भी हो लिया, इब माँ बाबू क्यां ते रोला करन लाग रहे हैं, इब के कोई फायदा है? तू कोन जानती बाबू ने, जब मैं बाहर नहीं गया ना, कुआड़ तोड़ के आड़े आ लेगा। तो क्यां ते करन लाग रहा बाबू नू, नू कोन दिखता? अक देखियो, इतने दिन में तो म्हारा ब्याह है, अर इब तो माँ बाबू ने मान जाना चाहिए। हर चीज में टाइम लग गया करे, दो चार दिन की बात है, करके कड़े आपे ने शांत हो जाएंगे। दो चार दिन में मान जाएंगे? मान जाएंगे, क्यों नहीं? मैं तो सारा दिमाग से सारे प्लान साफ बना दूंगा। ये भाभी और भाई नहीं मनाए, बता। भाभी और भाई तो मान गए, माँ बाबू तो ना लगता कि मानेंगे इनका छो देख के। मानेंगे यार, मानेंगे, क्यां ते कोन, तू इस बात की टेंशन ना ले, मैं हूं ना। मैं तेरे ते पहला ही कहूँ थी, अक पहला माँ बाबू ते बात कर ले, घर के मान जाएंगे ना, फिर ब्याह कर लेंगे। जब तो तू नू कह था आप मान जाएंगे घर के। तने के लागे मैंने बातें कोनी करी? खाण ना आवे माँ भी अर बाबू भी, सख्त खिलाफ थे लव मैरिज के, समझ में आई बात है? और आज के टाइम पे तो सब लव मैरिज करे हैं। अरे सबका गल्ला कोनी चलता, या है तो कमी सै, पुराने ख्यालां का सै मेरा बाबू। अच्छा ठीक है, छोड़, चिंता ना करे, मान जावेंगे, मानेंगे तो। आपां तो दोनों एक होए गए। एक ए रहवांगे, इस बात की टेंशन ना ले तू। ठीक, आऊँ हूँ मैं। जल्दी आइयो रे। इसा जाम पैदा हो गया, हम घर नै सां के ना सां। अरे यार, बिना साह हुआ, बिना मुहूर्त या बहू घर नै ल्याके बैठा दी, हैं? बहू कितनी खुली करया करें के? ले, म्हारा काम सै, ये ले, ले, और ये जूती ले ले, या पहर लेगी और फैसला या करया करेगी। हाँ? हाँ? अरे हम के जमा जिंदे मार दिए, और जिसका माँ बाप नहीं हो ना, काके ताऊआं नै भी पूछ ले, हैं? अरे तन्ने के सोची रे तू, तो तन्ने मैं जमा स्याणा लाया करदी, और तन्ने इतनी बड़ी गलती करी। झूठ किते जोगा सै, ये चूड़ी पहरा दे मेरे तै, के देखण लाग रही है? गाल में दिखा आऊंगा, मेरी बहू ने चूड़ी पहराई है मेरे तै। इसकी चूड़ी क्यों पहरे है? मेरी ले ले, मेरे लिए फोड़ ले तेरी छाती पे। बाबू, पहर ले पगड़ी। न्यू कह सै, पगड़ी पहर ले, पगड़ी पहर जाओ, तन्ने छोड़ सूं तन्ने मैं, हैं? चूड़ी पहरनी पड़ेगी, फिर मन्ने न्यू कहनी पड़ेगी, म्हारे बहू बहुत सुथरी आ रही है। है नहीं कम पैदा, कड़े औलाद होगी पैदा या। ये देखा सै ऊपर नीचे। तन्ने न्यू तो सोच आनी चाहिए अपणा, कितने बड्डे खानदानी आं, our new भी बेरा है, किन का है, किसकी है। खानदान तै तन्ने के लेणा देणा, बहू तो आगी नै। ले, इतनी बोल्या करती, तन्ने इतनी एक बात कोनी कर सकती तू, हैं? अरे एकला खूंड बैठा दिया जा, के करांगे भाई इसका? ये ना परिवार होया करे, रिश्तेदार होया करे, तड़के मेरा पोता होगा, किसके भेली टेकूंगा मैं? चौक में टेकूंगा किसके जाके? पंचायत घर में टेकूंगा? तो बाबू, वा उसतै बूझ ले ना, म्हारे तै के बूझे है? बाहर आ रे तू। अरे, निकल, निकल, बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल, बाहर निकल। हैं? घमंडी हो रहा है। अरे, यो तन्ने ब्याह करया है, तो मेरे तै पूछ के तो कर सके है। चौधरी घणा बन गया तू। पूछी थी बाबू, भाई भाभी तै दोनों तै पूछी थी, ये भी तो माँ बाप समान हैं। ओहो, तन्ने तो घणे बड्डे आदमी तै पूछ ली भाई। म्हारे घर में ये चौधरी हो रहे हैं। बेटा न्यू कर ले, अरे तेरे तै कहूँ सूं, और किसे नै कोनी कहंदा मैं। हाँ? न्यू कर ले, धोती तो खोल दूंगा, इसा सलवार मन्ने दे दे और मैं नाच लूंगा डीजे पर। अरे डीजे भी करना बाबू। अरे बाजा में टोटा हो रहा है, इस वर्गा हो रहा है यो निकम्मा। बाबू, हाँ? देख, हमने ब्याह की ओटी थी, इस तै न्यूए कही थी, भाई तेरा ब्याह दूंगा करा, वो गया हो, इब तू जाणे, इसका काम जाणे। अरे या पकड़ ले पगड़ी, इतना बोझ मेरे पे कोनी। इसके झंडे बनवा दे धोती के। दिखा, गेल्या पगड़ी के। करवा सै, यो जमा ए डूब गया। अरे कम तै कम तू म्हारे कानां में तो बात घाल सके सै। बाबू न्यू न्यू बात सै, न्यू न्यू कोन्या। अरे, तन्ने तड़के ये बड्डे कुएं में गेर देंगे, तू पड़ जाएगा? पड़ना पड़ेगा माँ, बड्डा भाई है। अच्छा रे। ले। फिर हम तो घर में सां ए कोनी भाई। फिर म्हारी के जरूरत रहेगी? आश्रम में छोड़ आओ, चाहे घेटी में गूठा दे दियो, ताम ए कर लियो चौधरी में घर में। भीतर बड़ के ना, उसने बाहर काढ के ल्या, जड़ तै ल्या, सनोड़ा छोड़या, बढ़िया रहेगा, मेरे कानी ना दिखे। इब कोन जा बाबू वा, पूरी लिखा पढ़ाई करके आ रही है अगली, और गूठे साइन बढ़ने के हो रहे हैं, सारे नै जेल में पावांगे। हाँ, उनकी मोहर तो कौन पलट दे भाई, ठीक कह सै, बड्डे आदमी दस्तक हो रहे हैं, हम किम्मे कोन्या। मैं जो कहूँ सूं उसने कर ले, बढ़िया रहेगा, ताड़ दे उसने। आधा हिस्सा ले लेगी जमीन में तो सब क्या है, मतलब ताड़ने के चक्कर में हो, इब आगी होगी अपना, ठीक सै, इससे में सही है। मैं न्यू कहूँ बाहर काढ ले, अर दबा उसने अड़े तै। अरे सारे की राय एक सी सै। मैं न्यू कहूँ, ले आंदा हूँ। बुला देगी बुढ़ापा में ना, जेल के टूक भी चाबे जाए तरफ है। देख ले, के धमकी देवे, वा तो बेरा ना कहवेगी कोनी, मेरा जाम्योड़ा है, कहण लाग रहा। मैं कोनी कहंदा, मन्ने वा ए कही थोड़ी देर पहले, तेरे माँ बाबू एंटन करें तो मैं पकड़वा दूंगी। अरे कायदा भी तन्ने बढ़ाया भाई ढाल का, ये बात कह दिए और मेरे माँ बाबू दब जाएंगे। तेरा नेम करूँ बाबू। अरे यो नेम पुंजड़ में बड़ गया, यो नेम है, जिब नेम कोनी करया तन्ने, जिब बताओ और तू मेरा आगे, इसी ले आऊंगा, इसका आगे पाछे भाई भतीजे माँ बाप सै कोन्या। फिर के बात होगी? के बात होगी? मर जा भीतर में। नाश कर दिया। अच्छा। बेरा कोनी के के अरमान थे मेरे। ओ तो स्याणा, ओ ली जा ली, मैं मुंह दिखाई तो घाल दे बहू का। हाँ, घाल दे, टूम घाल दे, गादी। घाल दे जा, तो देर ना कर। घालनी पड़ेगी, टूम भी घाल दूंगी मैं। घाल लगी टूम है। देखिए, सारी राख कुकर खिंडा राखे हैं, जणु तो अड़े कुरड़ी है। भाई रोइयो, 5 किलो तमाकू भी इन्हें भी कोन चालता। माँ। हाँ। 2000 रुपये दे दो। क्या के नाम के, के करेगी? मैं तो सूट लेके आऊंगी, एक सूट ना घणा ही पसंद आ रहा है मेरे। बात बताऊं तन्ने, हैं? सूट पसंद आ गए, मेरा बेटा पसंद आ गया। जदे तो कह्या करे हैं, माँ बाप की पसंद तै ब्याह करना चाहिए, हैं? आज या सूट मेरे धोरै मांगण की नौबत कोनी आ, और घर तै ल्या और पेटी भर के ना। तो माँ, थमनै तो बेरा ना मेरा माँ बाप कोनी। अर इब थारे तै ना मांगूंगी तो और किस तै मांगूंगी? मैं के बहू कोनी इस घर की, अक मैं ब्याही कोनी आ रही? यो भाई रो यो, बहू कोनी, तू बहू समझे इस घर की, अपणा आप नै समझदी होगी और छोरा समझदा होगा, मैं कोनी समझदी। बहू तो म्हारै बड्डी है, अर एक मैं हूँ, हैं? ब्याह के ल्याया था हमनै आधा गाम है, और तन्नै कौण ब्याहण गया था? माँ, जब मानो तो मैं भी बहू ए हूँ, और थारे बेटे कै तो मैं पसंद ए हूँ। अक थमनै गाम तै पसंद करवाणी हूँ मैं? मान ली, फेर रहवै है, फेर के उघाड़ी हांडै है, कितना बढ़िया तो सूट पहरी है, तेरे तो तड़कै बेरा नी के पसंद आ जाएगा, तेरी पसंद कोनी चाल रही बे, ठीक सै? तो मेरे धोरै तो दो ए तीन सूट है, वो भी थारा बेटा दवा के ल्याया था। इब मेरै एक सूट घणा पसंद आ रहा, और वे नू बोले कि माँ पै रुपये ले लिए, वे तो नौकरी करते कोनी। मैं है ना, रपिये के, जी तो इसा करै तेरी घेटी में गूठा दे दूं, पर वो छोरा कोनी रहंदा तेरे बिना। यही तो बात है माँ, थारा बेटा ना रह सकता मेरे बिना, जब ये तो मेरे गेला ब्याह करके ल्याए हैं, और थम हो के इब लग मान के ना दे रहे। हाँ, इतना ए शौक है ना सूट पहरण का, तो तेरे लोग नै कह दे, नए नए सिमा लिया करेगा, मेरे पै कोनी सूट है। तो माँ, वे के नौकरी करै हैं? अर एक बात बताओ, थमनै अपणा बड्डा बेटा भी तो नौकरी लगवा दिया पढ़ा लिखा के, अर यो ना लगवाया, यो हांडै नुए। हांडै कोनी यो, भेज्या करदी कॉलेज में, तन्नै बहका के राख्या, तेरे चक्करां में नौकरी बिना रह गया। हाँ। मन्नै क्यों बहका के राख्या? मैं के नू कहा करती अक पढ़ना कोनी और नौकरी ना लागणा? मन्नै के बेरा कहा करदी कि ना कहा करदी, फोन में तो तेरे फोटो राख्या करदा और तेरे तै बात करया करदा सारा दिन। पहला तो माँ बाप खुद दाब देवै कोनी, पाछै छोरी की गलती हो जा, अक बहू नै बिगाड़ दिया, सारी कमी बहुआं की होवै है। ए, तेरी एकली की कमी कोनी काढदी मैं, कमी तो मेरले की भी है, पर इब है ना सोच समझ के टेम टिपा लियो आपका। तन्नै सूट चाहिए कि के चाहिए, उस पै मंगा। ठीक सै, उन्हें तो कह दूंगी, थम ना दोगे इब? ना, मेरे कान्ही तो साफ टाल है, ठीक सै, घर में राख राखी है ना, वो अब तेरी। ठीक सै, तो आगे मैं थारे आगे हाथ पसारूं भी कोनी। उस बड़ली नै पहरा लो नए नए सूट, मन्नै जरूरत कोनी। ले, गई है फर्राटा मार के, बड़नी की के रीस करेगी तू, हैं? देख ले क्यूकर पड़्या सोण लाग रहा है। सुणै है के? के बात? सोए तो काम चाल गया के तेरा? आजा, ले फूल ले तो। इस फूल कै तो आग ला दे, मन्नै जरूरत कोनी तेरे इस फूल की। अरे, कितना प्यार तै तोड़्या था फूल तेरी खातर मन्नै, क्यों ताती तावली हो रही है? नू बता, इब कितने एक दिन और सुणनी पड़ेगी मन्नै इस घर में? नुए लेके आया था के अक सारी जिंदगी सुणे जाऊंगी? तू तो नू कह था कि मेरे माँ बाप आप मान जाएंगे दो चार दिन में। फिर मान तो रहे हैं, किसने के कहा है? तेरे तै बता, इब्बे पूछूं। कहण की के कसर रह रही है? जब तेरे घर के मन्नै अपनाते कोनी, तो मेरी तो बेइज्जती होण लाग रही है दिन रात इस घर में। इब माँ धोरै गई थी, माँ 2000 रुपये दे दे, थारा बेटा तो कमाता कोनी। मेरै एक सूट घणा ही पसंद आ रहा था, साफ नाटगी, नू बोली भाज कै आ रही है, मैं ना मानती तन्नै अपनी बहू, मेरी बहू तो बस बड्डी बड्डी है। कितने एक दिन और सुणे जाऊंगी मैं ये बात? करी तो माँ नै गलती है, पर तन्नै पीसे जरूरत थी तो मेरे धोरै मांग ले रे, माँ नै तो मैं मनाऊंगा, ठीक है। थारे तै तो जब मांगू ना, जब मन्नै नू दिखै अक हाँ थम कमाण लाग रहे हो, थारै कौन सी कमाई है? अर या बात भी कही ना, थमनै तो छोटा नौकरी ना लगवाया, उसका इल्जाम भी मेरे ऊपर ही लाग गया, अक तन्नै ना पढ़ण दिया मेरा छोरा। अरे ओ बेवकूफ, आप लेके दे दूंगा सोनू धोरै मैं, तू क्यों टेंशन ठा रही है? भाई तो है, माँ नै देगी तो क्या बात होगी? देख, थम है ना माँ बाबू तै पूछ लो, जब मानै तो ठीक है, और ना मानते ना तो मेरे बस की कोनी भी इस घर में रह कर ना अपनी और बेइज्जती करवानी। माँ करण तो गलत लाग रही है तेरे गेल, नू इस हिसाब तै तो मैं अपनी नजरां तै गिर जाऊंगा। मन्नै तो बड़े बड़े वादे करे थे तेरे ती, कुछ भी हो मैं तन्नै दुखी नहीं देख सकता। जो कुछ है ना, तू है मेरी खातर। मैं पूछूं माँ नै के चाहवै है। तो या ही तो बात कहण लाग रही हूँ, थम माँ तै पूछ लो, जब माँ ना राजी है ना तो मैं चली जाऊंगी इस घर तै। मैं तो पहला भी एकली थी, अर इब भी एकली रह लूंगी। बस बस बस, चुप हो जा तू आड़ै की आड़ै, और दोबारा या बात सोच भी ना लिए। पहले भी तेरे गेल खड़्या था मैं, और इब भी हूँ, और हमेशा तेरे साथ में खड़्या रहूँगा। इस घर तै चलांगे ना तो दोनों चलांगे, और रवांगे तो दोनों आड़े रवांगे। चलो। माँ! तो माँ, कितने दिन बाट देखूंगा, बर्दाश्त के दो होया करे, हैं? ओ बेशरम गलीच आदमी, बीच में खड़्या हो ले माँ बाबू के, पंचायती बण ग्या आड़ै बैठ के नै। बड्डा चौधरी होए सै, और चौधरी बीच में बैठा करे भाई। खाट पे बैठे है तो म्हारा सिर पे बैठण नै हो रहा है। हाँ, मेरी गलती हो रही है, मन्नै बिठा दिया। ये बोलना और सीख गया। हक लेण की बात कही तो बोलना सीख गया। गलत सै किमे बात मेरी? हक की बात कोनी करता तू, हलक में डोगा लेण की बात कर रहा है। क्यों लड़ाई करण लाग रहे हो जी? हक किस्ती आज नहीं तो काल तो देणा ही आपां नै, के खाणा थोड़ी इसका हक, दे दो। सही बात सै भाभी, सौ की सौ बात सै। अरे। तन्नै तेरा हक कोनी मिला भाई, मेरे भाम चाहे परस में रहण लाग ज्या। क्या था बाबू? क्या था के? एक बार कह। कब्जा हो लेगा। कब्जा कर ले फिर परस में, मन्नै की पड़ी। मैं तो न्यारे, पहले हम देश में बालक हो रहे हैं, सारा गाम उड़ै रहण लाग जाएगा। हम कड़ै बड़ांगे फिर? मन्नै नहीं बेरा इस बात का। फिर? ब्याह में तो अठन्नी भी कोन लगवाई, उड़ै खर्चा बचवा दिया। ये भिखारी ढाल मांगणे पड़े जब बता के जुल्म कर दिया। तेरी बोड़िया 2000 रुपये मांगे थे मेरी माँ पे, हैं? उल्टी सीधी और सुणाण लागी, बता, पीसे तो नाटी जो नाटी। इसे काम करे थे भाई? अरे इसे काम करे थे के तेरे ब्याह में बड़ा खर्चा लगाऊं रे? बाप की तन्नै कीमत थे कोन पूछी। ओ बाबू, हाथ जोड़ूं, तू मन्नै इब दे दे वो खर्चा लगाओ था जो पीसे। मैं अपने किमे काम धंधा स्टार्ट कर लूंगा और न्यारे अपने ढोबरे ले आऊंगा। काम धंधा चाल तो रहा, दुकान कर रहा, और के करेगा इबे? भाई, मेरा कोनी गुजारा हुंदा उसमें। रुपया, रुपया, 2-2 रुपया तो चार बूटना पड़े हैं एक बाल खातर, 5 की टॉफी बिके हैं। फिर तो कुबेर महाराज खजाना में चल्या जा भाई, वो पता रे पीसे पड़ेंगे। फिर डाका मार लिया किसे का, बंक पाड़ ले, हैं? माँ, तू कोनी बोलै, या बोलै तेरे में। मैं क्यों सिखाऊंगी माँ, इतनी समझ तो इनमें भी है। मानू हूँ थारी मर्जी तै मैं कोनी आ रही, यो तो थारी मर्जी तै हो रहा होगा। बाबू, जो हक इसका बणा है ना, इसने दे दे, ना तो हमने इसका खा के मरना और ना किते लेके जाणा। और किमे करणा है ना भाई, कर लिए, आगे तो कोई टोकै भी कोन तन्नै। खामखा की रामायण क्यों तो गाम नै सुणाओ और क्यों घर नै राखो। खाण भी कोन दूं भाई मैं, फद्दू कोन्या, तुम्हारा हक खा जाएगा। भाई, जड़ै रहो उड़ै रह ले इस घर में। बड्डे चौधरी का फैसला सै, कोन नाटदा मैं तन्नै रहण नै। बतेरे ढूंढ है, धर लो बासण, कुण समदर होगे थारे। तो सही लाग गया ना, उड़ै टेक अपणा सामान नै। ये तो राजी सै। जमा खुश है। और किमे डिमांड हो तो बता दिए। डिमांड क्यों, टूम सी हो रही मेरी माँ की। वो भी बांट देंगे भाई, चौधरी गया ही, आ जाण दे उसनै। क्यां तै बांट देंगे? जिंदे जी कोन देंदे टूम, मेरी है, मेरी पेटी में है, सुण ग्या? मेरे पास मेरे के काम आई, जरूरत तो मन्नै इबे। इबे मारेगा के हमनै? इब मरो चाहे पाछे, मेरा सही जो टूम मन्नै दे द्यो, अर नाली खा के मर लियो थम। हमनै गेल लेके कोन जाणी है, टूम आड़ै रह जाएंगी, टेम आवैगा ना, हम बांट देंगे। माँ, चल। ले, इसनै न्यू हो रही है, इब्बे दे दे तो हमनै टूम है, घरां कोनी, बंक में तो राखी है, अर कढ़ा ल्यावांगे जब हमनै टेम लागेगा। टेम लाणा पड़ेगा यो तो, थारी बाट में कोन रह जा मेरे। तेरे भांडे टेक ले, कौन सी जगह पसंद आई सै बढ़िया रहेगा। बातां नाल जपड़ ना करया कर। थमनै बेरा है? थमनै क्यूकर नींद आ जाए इस बेड पे? मेरा तो न्यू समझ में ना आती। मन्नै तो ना कल सारी रात नींद ना आई, मेरे तो कड़ में दर्द और होण लाग गया। हूँ हूँ के करण लाग रहे हो? बैठो। देख, इब तो ना आपां न्यारे होगे, अर इब तो सब कुछ अपणे हाथ में है। जब तो न्यू था, अगले माँ बाबू तै एक एक बात पूछणी पड़ेगी। तो फिर न्यारे होगे तो कौन सा मंगल ग्रह पै आगे? उसे घर में सही थे, और डबल बेड और खोस लिया। अरे इस पर गद्दा न और न। तो याए तो बात कहूँ, बढ़िया आला डबल बेड लेके आवांगे और सारा सामान ले आवांगे जो जो अपणा उस घर में था। मैं तो न्यू कहूँ अपणी दुकान नै बेच दो अर ना बड्डा शोरूम ले लो। शर्म आण लागी, छोटी सी दुकान है। आज के टाइम पे है किसे की ओड ओड दुकान? मेरा भी घाटे मन सै, झंझटबाजी घणी है, आंदणी किमे सै नी। ढंग की जगह चौक पर देखूंगा, दो गली की दुकान किते। हाँ, वो है तो लोन ले लो। ये जो थारे इस जमीन आण लाग रही है ना, घर आण लाग रहा है, इस पर लोन मिल जाएंगे आपां नै कई लाख रुपए। लोन के मेरा तो इसा जी करे, कदू हाथ डगाए दूं, फिर किस तरह झंझटबाजी रहेगी। ना, ना, इब्बे क्यां तै डिगाणा है? जै आपां तै लोन ना पाट्या तो यो तो ऊं भी जाता रहेगा। या बात तो ठीक है, कह है, जमीन बेचे पाछै तो उल्टी भी ना होगी, अर लोन तो तार भी देंगे। सही है। हाँ, तो करवाओगे कद? खड़े हो के इब्बे बैंक में पूछ आओ। जा हूँ मैं, पंडित जी सै म्हारा जाणकार चोटी आला। बैंक में पूरी चाल है उसकी। अरे ना, तसल्ली करके आइयो, कदे आ जाओ नुए, आधी अधूरी बात करके। तन्नै न्यू बेरा ना, मैं जो काम करण चाल्या करूँ, मैं कच्ची बात नहीं छोड़्या करूँ। ना। ना, ठीक है। हाँ, मेरा अर्जुन की ढाल ना लक्ष्य पे निशाना होया करे, जब तीर निशाना पे जा रहे, मैं बढ़िया नहीं करूँ। अर देख लिए, अपना काम बढ़िया चाल जाएगा ना, तेरे घर के तो मूधे पड़ पड़ रोवेंगे आपां नै देख देख के नै। मेरे घर के जिक्रा ना करया कर मेरे आगे। अच्छा, ठीक सै, जा। पहले छाती पे रखी सै, अड़ै गेर दी, अड़ै माछरां में ले आएगी। फिर ये देखिए यो, कबाड़ी का भी सुतरा दे दे रे। ठीक सै। दे दी अलमारी। जा आ, फिर नया सामान ले आऊंगा सारा। कर आई बात? करया। के है? सही कह है। किल्ला पर भी लोन ले राख्या है। कितोड़े ठोड़ नहीं छोड़ राख्या उस छोरे नै। सारी जगह तेरे पीठा रहा है। गलती तो अपणी ए है। जब उनका ब्याह करवाया तो उसमें अपणा ए हाथ था। अर मैं तो सविता नै भी गलत ना मानदी, वा तो बाळक सै, उसमें जितनी समझ होंदी तो ये काम ए ना होंदे। अर न्यारे तो होए थे, इसका मतलब यो थोड़ी है माँ बाप भी अपणे टाबर नै अलग गेर दे। माँ बाबू का तो फर्ज था उन धोरै जाकर रहण का, उनती समझाण का, संभाळण का। इब इन बातां का कोई मतलब ना रह रहा। मैं तो खुद न्यू सोचूं हूँ, करां के इब? करणा के है, जाके संभाळो अपणे नै। न्यू तो मेरे पै ना देख्या जा बिखरता। मैं कोनी संभाळूं। क्यों? मन्नै तो शुरू में ही संभाळ्या होंदा तो ये दिन ए कोनी आंदे। कोई ना, मैं जाऊंगी। लिकड़ जा तू मेरी आंख्यां आगे तै, दूर हो जा, समझ में आई बात है? तो इसमें मेरी क्या गलती है, जब अपणे कर्मां में कोनी इतना कुछ? अरे तो तेरी ए तो गलती है, तन्नै ए तो बहकाया मैं, ठीक रास्ता चला था, गुमराह कर दिया, पीले बाट करवा दिए तन्नै मेरे। तो मन्नै तो अच्छी ही सोची थी, मन्नै के बेरा था इन सब का नतीजा यो लिकड़ेगा। अच्छी सोची थी के तन्नै, बड़े बड़े सपने दिखा के सब क्यों बिकवा दिया मेरा। तो मन्नै क्यों बिकवा दिया? इतनी समझ तो थारे में भी होगी, अक थम के बाळक हो कती ए। अरे बेहूदी खराब लुगाई तू, तन्नै चलण दी मेरी समझ है, मेरी आंख्यां कै पट्टी बांध राखी थी तन्नै। तो इब मैं कित जाऊंगी यार, मेरे क्यों धक्के मारण लाग रहे हो थमनै? मेरा पैंडा छोड़ दे, तेरा जी करै तू उड़ै जा, कुआं में पड़ जे, राह में लिकड़, मन्नै कोई मतलब नहीं है तेरे तै। थमनै तो बेरा ना, थारे अलावा मेरा इस दुनिया में कोई ना है। ओ तो मैं भी तो न्यू ए कहूँ, तेरा तो किमे था ए कोनी, तन्नै मेरा भी कोनी छोड़्या। माँ बाप तै अलग कर दिया तन्नै, भाइयां तै न्यारा पाड़ दिया। लिकड़ ले, तू आड़ै खड़ी खड़ी के देखै सै? ये ना। के करण लाग रहा है? इस दिन खातर लेकर आया था इसनै आड़ै? बोल। तो भाभी, तू सारी बातां नै जाणै सै, मैं इसनै है ना किते का ना छोड़्या, घर का ना घाट का, बता। क्यां तै तेरे में दिमाग ना था? इसनै कुछ कही वो ए तन्नै मान लिया। इसका तो परिवार कोनी था, इसनै न्यू ना बेरा परिवार में किस ढाल रह्या जा करै, पर तेरे तो परिवार था, तू इसनै सिखा सकै था किस तरह रहणा, किस तरह नहीं। पर तन्नै करया के? थोड़ा टोटा आंदे ए मुंह दिखा दिया। तो और मैं के करता, ये बताओ किमे काम धंधे थे वो ठप हो गए, कर्जा इतना हो रहा है, टेम पे मेरी किस्तें कोनी जांदी, को दिन में जमीन है उन्नै बैंक बेच के खा जाएगा, के रहेगा मेरे पल्ले? इसके शौक सैं बड़े बड़े, कितने पूरे करूँ मैं? तन्नै इब कुछ करण की जरूरत ना है, बस अपणा मुंह नै बंद कर ले। इब हमनै देखणा के करणा अर के नहीं, बस उस ढाला कर ले तू। तेरी बात तो कदे पहले भी कोनी मोड़ी थी भाभी, ना कदे आगे मोड़ूं, पर इब के मोड़ूं था। वो तो बीच में बस इसनै लाई लुत्ती लगा लुगू के काम खराब करवा दिया, नहीं बढ़िया घर चल रहा था। इसनै तो इब मैं लेके जाऊँ, चुप चाला घर नै आ लिए। कोन्या बड़न दे बाबू मन्नै उड़ै। वा तेरी बड़क कोनी, म्हारी है, जितना कहा है ना उतना कर ले। चल। ओ भाई, रुक जा, भीतर बड़न की कोई जरूरत कोनी है। आड़ै के करै बड़ के बे? के धरया था, न्यू बता दे। और के बाकी तन्नै छोड़ दिया? इब गू खाण आया है आड़ै, उस दिन गया था ना। माँ, के कहण लाग रहे हो तुम? बावळे हो रहे हो के? ये ठीक कहूँ, मलियामेट कर दिया सब क्याहें का इसनै। तो होगी गलती, इब उसकी गलती की सजा इन्नै सारी उम्र दोगे? गलती? गलती तो अनजाणे में होया करै, तू तो जानबूझ के कर रहा था। माँ, थारा बाळक सूं, थारा जम्मेड़ा हूँ, इसे बोल ना बोलो के मन्नै किमे खा पी के मरणा पड़ै। माँ, इन्नै तो गलती करी जो करी, इब दोबारा गलती आपां वाए करांगे के? एक बार सोच के देख, जै इन दोनुआं म्ह तै कोई से कै भी किमे हो गया, अपणे धोरै के बच जाएगा? ये मन्नै तो उस दिन भी यह सोच्या था, मखा कट्ठे रह जावांगे, हैं, यो भी मानना है। आज वो ए घर है, वो ए माँ बाप। हाँ, आगे याद है, हम तो फेर भी रहण देंगे, लेकिन तू तो कोनी हमनै गेल लेके गया। इसकै गाम तै न्यारे सींग जाम आए थे, तो न्यू सोच्या बस मेरै ए बहू आई सै, और तो सारा गाम रांडे हांडै हैं। गलती तो बाळकां तै होया करै, मैं माफी मांगण लाग रहा माँ। बाबू, मन्ने माफ कर दे। कर दे माफी, पापा कड़े सै इबे। बाबू, कोई बात कोनी, कर दे माफ। इब तो सही रह जाएगा। जमा जुकर कहेगा न्यूए रहूंगा बाबू, सारे काम आगे आगे करया करूंगा। अरे माँ, इनकी तो कोई गलती ना थी, गलती तो सारी मेरी ही थी, मन्ने सिखाए थे ये। कोई नी, तेरी थी कि इसकी थी, गलती तो थी, पर हमने तो इब भी माफ कर दी, आगे ना गलती करियो बेटी इसी, ठीक सै? अर थारे तै न्यारे कित जावांगे भाई, नू बता दे, तेरे भले की सोच्या करे, गलत कोन सोच्या हमने। तो हमने तो वे भूंडे लागां थे हमें कहंदे, जद भी थारे भले की सोचां थे इब भी, म्हारा के, हम तो कोई दिन के हां, हैं? रहना था हमने इसे। हाँ, आ जाओ भीतर। ओ।